राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम। के कमा रे सो, ठीक ठाक सो सारे, मौज जोग में? तो वीडियो तो चलण लाग रही है काल की, फिर इसका एंड कोनी करया था, बात कोनी करी थी। काम काम की, काम काम की बणन लाग रही थी, फिर होगी वार। तो मखा चलो बात तड़कै ही कर लेंगे और फिर तैयार करके ना फिर गेर देंगे। तो फिर एक बाण बोली, बेबे काली घणी होगी। तो बेबे बोले, भादुए का घाम और ऊपर तै चिणाई का काम, तो रंग तो बदली होवेगा ही बीं दिनां में। उई हो जाया कर भीतर बैठे बैठे का, सारा दिन काम करांगे, बाहर भीतर हांडांगे, तो रंग तो काला बणाएगा। और एक लाडो बूझै थी कि आंटी आप जो बेल्ट लाया करदे, वा क्यां तै लाया करदे, के हो रहा था? तो बेटा मेरा हो रहा था हर्निया, ऑपरेशन करवाया था उसतै पहले बच्चादानी का, तो उसतै पाछै फिर कायम लागी ना, तो नस कमजोर थी पेट की, तो उसतै वो हर्निया बन गया। काम करण लागू ना, जब वो नीचे नै जोर हो के न्यू गांठ सी बन ज्या, तो काम कोनी बणे। तो अब बेल्ट ज्यां तै लाऊं थी। तो फिर न्यू बूझै थी कि भाई कित करवाया था ऑपरेशन, भाई मेरा भी यही दिक्कत सै। तो मन्नै करवाया था बेटा हिसार सर्वोदय अस्पताल में। और मन्नै तो फिर 5 महीने ऑपरेशन के बाद भी लाई सै वा बेल्ट। उसतै पहले तो दूसरी लाऊं थी, और उसतै पाछै फिर और दूसरी थी, वा लाऊं थी। इब पाछै आली देखी होगी, लाई हांड्या करदी, जो इब तारी है, मेरे ख्याल में महीना तै तारी होगी, हाँ, इतना ही टाइम होया है। तो वा न्यू लाई रहूं थी, ऑपरेशन कराया पाछै भी डॉक्टर न्यू बोले भई कोई दिन लाई राख इसनै, नस नस थोड़ी सी सेट सी हो जा, भई थोड़ी सी मजबूती सी हो जा, इतना पेट कभी एक लगा जोर कोनी लागे घणा, तळै नै भी लटक गया था, मोटी भी होगी थी। तो ज्यां तै कई महीने लाणा पड़या, डॉक्टर नै तो बताया था 1 महीने, दिन रात लाणा बताया था, बल्कि रात नै भी कोनी तारया करदी महीने ताईं तो। और उसतै पाछै फिर रात नै सोंदे हाणी तो तारण लागी थी, फिर दिन में लाई रहंदी, तो कई ए दिन लाई राखी मन्नै तो। फिर कपिल न्यू बोल्या, 5-4 महीने ला ल्यो, माँ बोल्या लगती है और ठीक हो जाएगा फिर। तो ज्यां तै लाया करूँ थी वा बेल्ट बेटा, हर्निया हो रहा था मेरा, और ऑपरेशन करवा लिया, और ऑपरेशन के बाद भी लाई थी फिर कई दिन ताईं बेल्ट मन्नै। तो इब तेरे के कौन सी बीमारी है वो तो तन्नै बताई कोनी, क्यूकर के है। तो मेरे तै बिना बेल्ट लाई शुरू में, बिना मतलब ऑपरेशन करवाण तै पहले भी काम कोनी बण्या करे था, दर्द होण लाग ज्या था कसूता, 10-20 मिनट लगती हांडण लाग ज्या थी ना, तो ये दिक्कत बढ़ ज्या थी। तो ज्यां तै वो बेल्ट के सहारे वा न्यू भीतर नै दब्या रहंदा वो हर्निया, तो ज्यां तै वा उसतै पहले लाऊं थी और उसतै पाछै फिर डॉक्टर नै बताई थी, ज्यां तै लाऊं थी। तो भाई बातां के लायक जाएंगी ना, तो मैं जुटी रहूंगी फिर। इब इस वीडियो का एंड कर लूँ, जो वीडियो बणा राखी है काल, वा देख ल्यो, इब के के काम करया है काल के। तो या वीडियो है तड़के की, बारणा आगे भट्ठे भुट्ठे ईंट ईंट गेर राखे सैं। मखा इस पर करवा देंगे, पाछे घोल पड़ जाएगा, बोल्या घोल करवा दूंगा। दादी नै इस पर अपना बालू रेत गेर दिया कि मैं नीचे की सामरी सुमरी वा गेर दी है मसाला मसूला। बोल्या मैं इस पर तो गिरवाऊँ, क्यों खूब बात करी जाया कर, तू भी कर और फिर मेरी भी होई। बोल्या मैं नलकी तो धोणा पड़ेगा रेत सारा, क्यों रेत पर फिर चेपै कोनी। गेर दी। बोल्या भाई मन्नै तो न्यू सोची न्यूए पड़ी सै, ये बूझ लिया कर बोल्या कि मैं काम करा तो आगे आगे दादी करेगी काम, पाछे पाछे फिर मिस्त्री करेंगे। तो इस थाम तो लाग गए थे शुरू। और गैलड़ा कमरे की कुण ताईं कर दी थी दोपहर ताईं। तो या सै तड़के की क्लिप दिखाऊं थी कि सारा आगा आगा झाड़दा चाल रहा है, कितनी न्यू उतरी पड़ी सै नीचे का जमा। एक तो फिर या नमी घणी बणी रह सै कि मैं संभाल करिए कोनी सै, बणाया पाछै इबकै जेठ में खाली हो लेंगे ना किले, जब माटी मूटी ला के इसके पाछे कर फिर ईंट ऐंट खोरे खारे बिछा के नर जब करांगे कार्रवाई इस पर, जब बेशक के माड़ा मोटा काम चल जाओ ना। तो देखियो जो कमरा रवा सा उसकी कूण सै या, क्यूकर ईंट लिकड़ रही है जमा, इसका सब तो बुरा हाल हो रहा है। और मौसम हो रहा था बढ़िया, जमा बाल चाल रही थी सही। अरे देख कितनी सुथरी हरियाली सै, के सुथरा लागे है जमा ए जोर का। और गर्मी घाम ना हो जब तो काम भी नहीं, आराम तै बण ज्या। 10-11 बजे ताईं रहवै आड़ै पछीत में छाया, अर फेर हो ज्या घाम, और हो फेर छिपे ताईं। दोपहर पाछै फेर आए मिस्त्री, आड़ै ला दिए फेर पछीत में। अर कसूती गर्मी, मखा आड़ै तो घणा घाम सै, काम आधा भी कोन लिकड़ै मखा न्यू में तो। आगै लाई फेर पाछै। फेर उरा नै आगी थी जो तूड़ी आला शेड सै इस धोरै। इसकी देख लो कत्ती सारी भीत न्यू की न्यू ठीक सै, कुछ नहीं हो रहा। इसका रीजन के सै, इसका सारे सारे टीना का ही तोड़ पाणी तारण का कर राख्या था, अर इसका सारे का ईंट बिछवा के अर घोल गिरवा दिया, तो ज्यादा नमी कम चढ़ण पाई इस पर। अर ऊं नई थी ना भरती, एक बल्या तवन चल्या गया यो घोल भी। भाई माटी जागी तो गैल फिर या भी नीचे जागी। बोल्या इसकी छेर सी बन रही सै ना, इसमें का करवा देंगे, बोल्या थोड़ी थोड़ी सिमट गिरवा देंगे ईब तो, और पाछा करावांगे। यो आड़ै दिखाऊं थी बिल, मुस्टैन इतने बड़े बड़े बिल कर राखे हैं कसूते, मखा पां ना मार, के बेरा इनमें नाग नूग भी बड़ रही हों मखा। फेर रोटी टुक्का बनाया करया किन, खा पी किन दो एक मिनट, 10-20 मिनट दो एक के आराम करया, फेर दूध ताता धरया। अर मखा ल्या म्हैंस्यां नै भी घाम आ गया, 10 बज गए थे, इननै भी मखा भीतर बांध दूं। काम तो सारा न्यू ही अखरया बखरया पड़या है, कर कर हो रही सै साबत घर में, बस सुहा नहीं रही। फेर करां के, रोज की रोज गैल गैल सफाई भी कोनी बणे। ले थोड़ा बहुत, थोड़ा बहुत कुछ तो करदे चालां साथ साथ, फेर इसा कोनी बणे भाई, रोज डेली रूटीन में रहा करो तो चिणाई रहेगी, इतना न्यू रहेगा। अर या ड्रेस पहरी थी सांझ के, नहा के ना मखा तड़के मेहंदी ला लूंगी, फिर मखा सिर स्यार धोवांगे तो और कोई सा पहरूंगी तो उसका लाग जा कदे, मखा काला फिर जबर रच जा रही हो। मखा न्यू ही पहरण का है डेरी डेरी में, अर मखा फिर बदल लेंगे इसने। सारा दिन काम में टेम कोन लाग्या, टेम के लगेगा, करया भी कोनी सारा दिन। बस यो इतना ही करके म्हैंस बांध के जाके लोट गई फिर। फिर इसी थकान बन गई, जी ए कोनी करया उठण नै। लोट गई फिर नींद आ गई, अर फिर गई दबे। दादी नै ठाई फिर, फिर उठ के न काम लागी। जब मशीन माशीन लाई र, मेरे ख्याल में 2:30 का 3 का इसा टेम हो रहा था। हाँ, इतना ही हो रहा था। जब जाके न काम शुरू हुए, तो फिर आपे सारा दिन लिकड़गा, किम दिन भी छोटे होण लाग गए, दिनां में भी फर्क हो रहा है। अर म्हैंस्यां नुहाई हो गए, जितने दिन चिणाई लागी हो गए, उतने ही दिन। आड़ै नुहाया करदे बांध के, आड़ै भी मसाला बणै है। अर फिर ऊँ भी डरकी बाज ले सै। तो देखी जागी कद नुहावांगे। मखा कई दिन हो गए, कित के नुहाऊं, बोल्या 2-3 दिन और रहण दे। मखा के रहण they knew तो दूध आलियां का तो दूध सूख जाएगा जमा, कोनी रसाई रहेगी। मखा फिर के करां, कि थोड़ा जगह ना दिखदी तो। आज देखांगे, देखां बणेगी तो बात, इस परले ठाण पर बांध के नलकी तोड़ तै पूंचे जा है, आड़ै नुहाऊंगी। अर पाणी नै फिर सामर देंगे। और के करांगे, तो आड़ै बांध के नहीं यार, पंखा चला दिया था और फिर और बांध दी सारी बारी बारी करके न। फिर कोई क्लिप नहीं काढ़ी सारा दिन। फिर या सै सांझ की 3 बजे की मशीन ला दी थी और चा धर राखी थी। 3, 3:15 बजे पिया करां वा। मिस्त्रियां की फिर पाछै बणा के दी थी, मेरी दादी की बणाई थी पहले तो। अर हाँ सच्ची, बर्तन भी पड़े थे, वो मांजण लागी फिर। ये ला के न चा बणा के फिर वा धर के न वो मांजण लागी। दादी बोली, "तन्नै कोनी पी के, तू कोनी पींदी आज?" मखा धरी सै मेरी भी, इतनै थोड़ी पीण के सी हो जाएगी, इतनै मखा मैं कासण मांज दूं। एक बार थकान सी बस न्यू आलस सा आ जा ना, फिर काम कोनी बणे। अर शायद एक आराम कर ले ना, फिर भाज भाज के बन जा सारा। यो लगती लागू है, तो भी सारा दिन लागणा था, क्यों बणा ही कोनी है। अर इब सांझ के लाग के न यो सोण के टेम ताईं सारा ही कर दिया। फिर ले वार तो होगी थी सोण नै। कै बजे लाई, मेहंदी लाई मन्नै 8 बजे। काम कुम करके न, अर फिर 1 घंटा वा राखी, 9 बजे फिर नहाई अर सिर धोया अर 10 बज गए, फिर इतना सारा काम होया इतना। फिर काम बन गया, मतलब जो दिन में करणा था वो सांझ ताईं बन गया, अगले दिन खातर बच्या कोनी। फिर कासण कुसण तो मांज दिए थे सारे, ये दो चार जचा जच होगी ना, अर फेर मखा ल्या इसने स्लैब ने और साफ कर दूँ, चा पाणी बणा पी ली थी। और फेर अपणा कपड़े सुखा के आई थी ऊपर, अर घाम लिकड़ रहा था सही बढ़िया, अर गर्मी भी बण गई थी फेर सांझ के तो जमाए जोर की। अर लाग्गा था न्यू मखा इब मौसम बदली हो गया, तड़के सांझ की तो मखा थोड़ी ही जक सा पड़न का काम हो जागा। फेर कोनी, काल तो गर्मी लागी, क्यां तै लागी, बेरा ना, हो ही रही थी चोखी। अच्छी गर्मी हो रही थी। बस ये मोटा मोटा सा ए करूँ हूँ, और तो सारा संगो आगे काम हो लेगा जिब। अर इब तो भीतर बड़े कोनी है मिस्त्री, भीतर बड़ेंगे जब उतरेगा छड़ तो, जब सारा दिन करड़ा काम रहेगा। दादी आला कमरा में बड़ रहे हैं तो दादी बड़दी ए ना कमरा में, अड़े रह सै, रात रात ने सोया करे। मैं ल्या कसूते तो माच्छर हो रहे हैं, सीलन तो हो गए माच्छर तो उड़े लिपाई लिपुई हो रही है तो उसका ओ करना पड़े। तर के बोल्या करूँ उसने, पाणी मार्या करें। कोनी याद आवे, तराई, तराई करनी पड़े। तो यार देखो के सुथरा मौसम हो रहा था, के सुथरा लागे सै ऊपर बादल कोए कोए, अर स्यामी फेर निरी हरियाली, अर घाम भी इतना ही कसूता चमकदा था। अर थोबड़ा नै ढकूं कोनी, सांस कोनी आवे, डाठा डूठा मार ल्यूं तो। तो बता फेर रंग काला ना होगा तो और के होगा? के मैं सूं ए काली, बोल्या माड़ा बोदा मर रहा, बोल्या ठाडा चढ़ रहा। बात तो कोनी कहनी आंदी, क्यूकर कहा करूँ तो वो सौदा हो रहा है भाई। भूरे हो तो वो तो थोड़े बहुत सांवले हो गए रह जाए, सांवले होंगे तो वो तो फेर काले बनेंगे। अर कोनी गर्मी में सुहावे कोनी फेर डाठा डूठा तो होए रहांगे काले, के करां, पाछे हो जावांगे, ठीक होवांगे तो ना उसे पड़े रहांगे। इब काम तो करने ही पड़ेंगे। अर फेर सूखे भी कोनी ये, बेशक भी घाम लिकड़ रहा था, शायद एक मतलब फेर छिपण का टाइम हो गया था, फेर नमी तो मौसम में सारे में बणे रही सै। अर साहिल पर मंगवाए, मखा भाई कपड़े ल्या दे, मशीन लाऊंगी, सारा ए सौदा ल्या गेरया साहिल ने तो। पहरण के भी गेर रहा था ऊपर, कई जोड़ी बेडशीट भी ल्या दी, कंबल भी ल्या दिया। फेर मखा रे सारा सौदा क्यों ल्या दिया? ले चादर तो ठीक है, मैली हो रही सै, कंबल भी क्यों ठा ल्याया? बोल्या बेरा नहीं, इसमें तो मुकार सी आवे सै। मखा मौसम का कारण हो रही है भाई, अर घाम में सुखा दूंगी इसने तो मखा। अर फेर यो सारा काम हो लेगा न, चिणाई आला भी, रंग रोगन आला भी, पाछे धोऊंगी सारया ने। मखा बेटा, इब तो धोण का कोई फायदा कोनी, फेर उसे हो जाएंगे। बोल्या तो ठीक सै, सुखा दो तो। फेर आड़े तारण लाग रहा था उनकी, थोड़ी थोड़ी सिमट सी, तरेड़ सी बन रही सै। पछीत में भी बराबर में भी सारा का उसने। मखा कदे एकदम बोल पड़ूं, यो सूरजी महाराज दिखाऊं थी, सिर पर चमका था जमा। अर एकदम कूद की पड़ा मखा। आस्ते आस्ते पर ऐसी तो बोलण लागी जब धोरै पहुंची। मेरा गेल बनी थी एक बार, घणे साल हो गए गाम में रहे थे जब, ज्वार काटूं थी, आड़े खेत में आ रही थी, अर एकली ए थी, our new बाट देखूं कोई ठुआणिया आवे जब बात बणाई, तो एकली तो मखा भरोटी कोनी उठे, अर अपणे ध्यान में लाग रही काटण के। यो आड़े ईख दिखाऊं थी बांध रख्या, बांध्या सही मतलब बिहारिया ना। तो इतनी बार में मेरे जेठ का छोरा आ गया, वो भी न्यू देख के न भी खेत में आ रहा था, कि भी काकी आ रही है, ले काकी धोरै चाल। अर उसने तो गेल तो बोलण दे एकदम, काकी, अर मैं तो इसी कसूती डरी, न्यू किलकी मारी, हे भाई। अर डर वो छोरा भी गया, न्यू बोल्या, ए काकी, मैं तो न्यूए आ गया था। मखा बेटा, न्यूए तो कोनी आया, तो ठीक गया तू, मैं तो मखा बाट देखूं थी, भला आऊं और रुक्के मारूं, तन्ने मखा दिखे तो आ तो ठीक गया बस। मखा बोल्या, फेर इसी भुंडी क्यों डरी? बेरा ना मखा बस यूं ही अपना ध्यान में लाग रही थी काटण कर, एकदम बोल सुन के डर गई मखा। तो इसा भुंडा रासा मेरा तो। यो फेर आड़े का सारा सांग भांग दिखाऊं थी, कमरा और लैटरिन बाथरूम और भी आंगण में ये पड़े सैं, सिमट रेती रोड़ी सारा सौदा। फेर नीचे आके न धारा का टेम कोनी होया था, हाँ, 5 बज गए थे। भीतर का तो गेर आई थी साइड आला, तो एक तसला तो उड़ै भरया था रे, यो एक का आड़ै भरया था। आड़ै तो सुक्का सक्का था, वो तो ठाडा भर गया था। फेर बोझ कोनी था, दादी ने ठुआ दिया था। अर दादी की मेरी ये बात है तकरीबन, और कोई नहीं पावै ठुआणिया मन्नै। दादी ए ठुआया करे है, तो बोल्या, "चल घाल ले, ठुआ दूंगी, फेर वार हो जाएगी, धार धुर काढ्या पाछे।" फेर बोल्या, "रह जागा।" एक दिन रह गया था, मींह बरस्या उस दिन, धार काढी न, इतना धार काढदी काढदी ठाडा बरसण लाग गया, फिर वो रह गया। तो मेरा तो फालतू जी ना फिर दादी कै बची रह, गोबर गेर आए कोनी, बता गोबर गेर आए कोनी। तड़के पड़ जाएगा और के करां, मखा इब पड़े और जाएंगी कित खांचे माल में। तो फिर बैठ की नहर आई तोड़ तो घाल की लेगी, फिर उड़ै तो घाल्या, कई बार ना कोडी तो घालै ना बैठी तो घालै। और ये सलवारां की जो बेल्ट सै पुराणी है कि जो पहले की पहरूं इनकी छोटी सै, अर ये मोटी हो रही तो इब चाहिए बड्डी। बैठूं ना भाई, इसी कसूती अड़ ज्या पेट कै, पेट दुखण लाग जा, ज्यां तै घणखरी बर तो कोडी कोडी नै घालणा पड़ै। अर थक रही हूँ जब तो बैठ के न भी घालूं। फिर पहले दो हेल भरी थी, एक या तड़के आली सामर सोर की रह रही थी और भर तो कोनी होंदी इतनी, अर एक भीतर थी, बस इतना ही था। दो ही बर में काम चल गया था। फिर बोले म्हारी चा और बणा दे, मिस्त्रियां की भी मेरी भी, चलो तो मखा। अर गर्मी हो रही थी सही जोर की। अर मखा को तो मेहंदी लागी ना, अर को मखा सिर धोया ना के मना होया, अर काम 5:15 इसा ही टेम हो रहा था, हाँ, 5:15 का ही हो रहा था, 5:30 लाग्या करां धारां का, तले मखा चा पी ल्यो और फिर धारां का टेम हो जाएगा, तो इतना मखा धार डोकी काढांगे। फिर उन्नै चा बणा के दे के आई, और फिर आके अपणा और के में काम धाम लाग गे, घर आला करया, रोटी टुक का, सब्जी तो कोनी बणाई, चटणी बणाई थी, अर अपणा रोटी बणा ली। फिर वो बणा की खा की थोड़ी सी बार फिर आराम करकी, अर जब मेहंदी मांदी लाई थी, वा ला की फिर इतना कासण कुसण मांजे, टाइगर ताईं रोटी देई, इतना फिर उसका धोण का टेम हो गया। फिर अपणा नहा धो की अर जब सोई आराम तै। तो भाई राम राम सारयां नै। वीडियो किसी लागै, पसंद आवै, चैनल नै सब्सक्राइब कर लियो अपणा नै, वीडियो नै लाइक कर दिया करो, मन्नै कमेंट कर दिया करो, और अपणे वीडियो नै देख्या करो सारे। वा चुटकला आली हो जाएगी। ओ किसे नै कही थी, बोल्या जी, कै तो तनख्वाह बधा द्यो, बोल्या ना तो, ना तो बोल्या इसा मसाज लेंगे। तो भाई कै तो वीडियो नै घणे सारे देख लिया करो, फिर तम न्यू कहोगे कि ना देखां तो भी ना देखोगे तो जितने देखो उतना ही मसाज लेंगे। थोड़े और फालतू देख लें, थोड़ा और फालतू जी सा राजी हो ज्या, और फालतू बनाण नै जी करै, कम देखें थोड़ा कम जी राजी होवै, इतना ही फर्क सै। तो और घणा कोनी कि मतलब चा पी लो।